Om Shri Gurubhyo Namaha. Guru Paduka Stotram. Though this stotram is sung in different tunes, we will learn it as it is without any tunes. Ananta Samsara, Ananta Samsara, Samudratara, Samudratara, Ananta Samsara Samudratara, Ananta Samsara Samudratara, Naukayitabhyam, Naukayitabhyam, Guru Bhakti Dabhyam, Guru Bhakti Dabhyam, Naukayitabhyam, Guru Bhakti Dabhyam, Naukayitabhyam, Guru Bhakti Dabhyam, Ananta Samsara Samudratara, Naukayitabhyam, Guru Bhakti Dabhyam, Ananta Samsara Samudratara, Naukayitabhyam, Guru Bhakti Dabhyam, Vairagya Samrajyada, Vairagya Samrajyada, Pujanabhyam, Pujanabhyam, Vairagya Samrajyada, Pujanabhyam, Vairagya Samrajyada, Pujanabhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam, Vairagya Samrajyada Pujanabhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam, Vairagya Samrajyada Pujanabhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam. Now the whole stanza twice. Ananta Samsara Samudratara, Naukayitabhyam, Guru Bhakti Dabhyam, Vairagya Samrajyada Pujanabhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam, Ananta Samsara Samudratara, Naukayitabhyam, Guru Bhakti Dabhyam, Vairagya Samrajyada Pujanabhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam. Stanza 2. Kavitva Varashi, Kavitva Varashi, Nishakarabhyam, Nishakarabhyam, Kavitva Varashi, Nishakarabhyam, Kavitva Varashi, Nishakarabhyam, Daurbhagya Davambuda, Daurbhagya Davambuda, Malikabhyam, Malikabhyam, Daurbhagya Davambuda Malikabhyam, Daurbhagya Davambuda Malikabhyam, Kavitva Varashi Nishakarabhyam, Daurbhagya Davambuda Malikabhyam, Kavitva Varashi Nishakarabhyam, Daurbhagya Davambuda Malikabhyam, Duri Kritanamra, Duri Kritanamra, Vipaktatibhyam, Vipaktatibhyam, Duri Kritanamra Vipaktatibhyam, Duri Kritanamra Vipaktatibhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam, Duri Kritanamra Vipaktatibhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam, Kavitva Varashi Nishakarabhyam, Daurbhagya Davambuda Malikabhyam, Duri Kritanamra Vipaktatibhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam, Kavitva Varashi Nishakarabhyam, Daurbhagya Davambuda Malikabhyam, Duri Kritanamra Vipaktatibhyam, Namo Namah Shri Gurupadukabhyam. Nata Yayoho, Nata Yayoho, Shri Patitam Samiyuhu, Shri Patitam Samiyuhu, Nata Yayoh Shri Patitam Samiyuhu, Nata Yayoh Shri Patitam Samiyuhu, Kada Chidapyashu, Kada Chidapyashu, Daridra Varyaha, Daridra Varyaha, Kada Chidapyashu, Daridra Varyaha, Kadachidapyashu Daridra Varyaha, Nata Yayoh Shri Patitam Samiyuhu,
कदाचिदप्याशु दरिद्रवर्याः मूकाश्च वाचस्पतितां हि ताभ्यां मूकाश्च वाचस्पतितां हि ताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां मूकाश्च वाचस्पतितां हि ताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां मूकाश्च वाचस्पतितां हि ताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नालीकनीकाश नालीकनीकाश पदाहृताभ्यां पदाहृताभ्यां नालीकनीकाश पदाहृताभ्यां नालीकनीकाश पदाहृताभ्यां नानाविमोहादि नानाविमोहादि निवारिकाभ्यां निवारिकाभ्यां नानाविमोहादि निवारिकाभ्यां नानाविमोहादि निवारिकाभ्यां नालीकनीकाशपदाहृताभ्यां नानाविमोहादि निवारिकाभ्यां नालीकनीकाशपदाहृताभ्यां नानाविमोहादि निवारिकाभ्यां नमज्जनाभीष्ट नमज्जनाभीष्ट ततिप्रदाभ्यां ततिप्रदाभ्यां नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्यां नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नालीकनीकाशपदाहृताभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नालीकनीकाशपदाहृताभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नृपालिमौलि नृपालिमौलि व्रजरत्नकान्ति व्रजरत्नकान्ति नृपालिमौलि व्रजरत्नकान्ति नृपालिमौलि व्रजरत्नकान्ति सरिद्विराजत् सरिद्विराजत् झषकन्यकाभ्यां झषकन्यकाभ्यां सरिद्विराजत् झषकन्यकाभ्यां सरिद्विराजत् झषकन्यकाभ्यां नृपालिमौलि व्रजरत्नकान्ति सरिद्विराजत् झषकन्यकाभ्यां नृपालिमौलि व्रजरत्नकान्ति सरिद्विराजत् झषकन्यकाभ्यां नृपत्वदाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नतलोकपङ्क्तेः नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नृपालिमौलि व्रजरत्नकान्ति सरिद्विराजत् झषकन्यकाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नृपालिमौलि व्रजरत्नकान्ति सरिद्विराजत् झषकन्यकाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां पापान्धकारार्क पापान्धकारार्क परम्पराभ्यां परम्पराभ्यां पापान्धकारार्क परम्पराभ्यां पापान्धकारार्क परम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्र तापत्रयाहीन्द्र खगेश्वराभ्यां खगेश्वराभ्यां तापत्रयाहीन्द्र खगेश्वराभ्यां तापत्रयाहीन्द्र खगेश्वराभ्यां पापान्धकारार्क परम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्र खगेश्वराभ्यां
पापान्धकारार्कपरम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्रखगेश्वराभ्यां जाड्याब्धि संशोषण जाड्याब्धि संशोषण वाडवाभ्यां वाडवाभ्यां जाड्याब्धि संशोषण वाडवाभ्यां जाड्याब्धि संशोषण वाडवाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां जाड्याब्धि संशोषण वाडवाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां जाड्याब्धि संशोषण वाडवाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां पापान्धकारार्कपरम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्रखगेश्वराभ्यां जाड्याब्धि संशोषण वाडवाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां पापान्धकारार्कपरम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्रखगेश्वराभ्यां जाड्याब्धि संशोषण वाडवाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां समाधिषट्क प्रदवैभवाभ्यां समाधिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिदान व्रतदीक्षिताभ्यां समाधिदानव्रतदीक्षिताभ्यां समाधिदानव्रतदीक्षिताभ्यां समाधिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिदानव्रतदीक्षिताभ्यां समाधिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिदानव्रतदीक्षिताभ्यां रमाधवाङ्घ्रि स्थिरभक्तिदाभ्यां रमाधवाङ्घ्रि स्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां रमाधवाङ्घ्रि स्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां रमाधवाङ्घ्रि स्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां स्वार्चापराणाम् अखिलेष्टदाभ्यां स्वार्चापराणाम् अखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्ष धुरन्धराभ्यां स्वाहा सहायाक्ष धुरन्धराभ्यां स्वार्चापराणाम् अखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्ष धुरन्धराभ्यां स्वार्चापराणाम् अखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्ष धुरन्धराभ्यां स्वान्ताच्छभाव प्रदपूजनाभ्यां स्वान्ताच्छभावप्रदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां स्वान्ताच्छभावप्रदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां स्वार्चापराणाम् अखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्ष धुरन्धराभ्यां स्वान्ताच्छभावप्रदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां स्वार्चापराणाम् अखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्ष धुरन्धराभ्यां स्वान्ताच्छभावप्रदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां कामादिसर्प व्रजगारुडाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्य निधिप्रदाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां
कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम् ॐ श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम्।